presented by Mitwa Films Delhi. म्यूजिक पर निर्भय राज चकिया। चढ़ल दा सहारा बाके संग ना घुमाई सुनिए मैया जी। चढ़ल दा सहारा बाके संग ना घुमाई सुनिए मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। कहपी कहलम धारा के जल्दी भेजाई सुनिए मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। म्यूजिक पर निर्भय राज चकिया। Recording by Bihari Music Chakia. भले रउआ डोली चढ़ के घरे घरे आई बुझी। बघऊ के RDS में कोचिंग कराई जी। भले रउआ डोली चढ़ के घरे घरे आई बुझी। बघऊ के RDS में कोचिंग कराई जी। होखता एडमिशन चलती नाम लिखाई सुनिए मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। म्यूजिक पर निर्भय राज चकिया। साजन संवरिया मैया कैले ना पढ़ाई जी। भैरो से पैसा लेके बघऊ के पढ़ाई जी। बघऊ के पढ़ाई साजन संवरिया मैया कैले ना पढ़ाई जी। भैरो से पैसा लेके बघऊ के पढ़ाई जी। राइटर अशोक रोशन मुना के बोलाई सुनिए मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। कहपी कहलम धारा के जल्दी भेजाई सुनिए मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। अपना बघऊ के पढ़ाई जी एह मैया जी। मिक्स बॉय बिहारी म्यूजिक चकिया।